देखो संगवारी हो, मैं वोट दे के आ गई। मोला भांची मामी आवा मोगली देखबो कहिके तो बुलाए हे। मोर मुंह अतका जबर पुट्टू। 5 मिनट बढ़ गए। ए, इधर ला। नया डिजाइन के धुआं रहित चूल्हा बनात हे, ओह सरिया वरिया खोजत हे अभी। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक और नया ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी मैं बैठे हूँ एती चूल्हा साइड में, और आज हमर यहाँ चूल्हा बनाए के प्रोग्राम चलत हे, कार्यक्रम चलत हे। और आज हमर घर ना स्पेशल चूल्हा बनत हे। इहू मन सीखत हे चूल्हा बनइया, नहाए जब कहत हे लइका मन। संगवारी हो, एमन सब छुट्टी के बहुत फायदा उठात हे। देखत हे, तरिया जाबो नहाए कहत हे, घर ला छोड़ के। घर में मजा नहीं आता है, तालाब में आता है। घर में मजा नहीं आए कहत हे, देखत हा। घर के पानी, घर के साफ सुथरा पानी में नहान नहीं कहत हे, अउ तरिया गंदा पानी नहाबो कहत हे। हमन लोग तो, हमन लोग घर में नहाए में मजा नहीं आवे। और एक तबियत ठीक नहीं, तभो ले जिद करके जाहूँ कहत हे। एमन नहाए जाए बर अतना उत्सुक हे ना कि ना एमन एक दूसरे के हेल्प करे बर भी तैयार हो जात हे। ऊपर ला देखा तो मिलही वो। तो संगवारी हो, देखो, ये तो दीदी बनात हे चूल्हा। नया डिजाइन के धुआं रहित चूल्हा बनात हे, ओह सरिया वरिया खोजत हे अभी। सरिया वरिया मिलत नहीं दीदी ला। अउ वो साइड माँ बनात हे चूल्हा। अउ एमन तरिया जात हे अब दोनों बहिनी नहाए। ये देखो, धुआं रहित चूल्हा अभी पूरा बने नहीं, बनही त मैं बताहूँ आप मन ला एकर लुक, फुल लुक बताहूँ। पहले चूल्हा ह ऐसे रहिस हे, अब एला ऐसे बनात हे। संगवारी हो, गुड मॉर्निंग। बिहना हो गए हे, देखो मैं चाय निमकिन खात हूँ। अब आज मोला भांची मामी आवा मोगली देखबो कहिके बुलाए हे। ये देखो, बिस्तर पे बैठे बैठे भांची टीवी देखत हे, एती मोगली चलत हे, एती मैं चाय निमकिन खात हूँ। और आज 17 तारीख, आज हमर गांव में चुनाव हे, हमर ते के विधानसभा के चुनाव हे बिलाईगढ़ के। तो आज जाबो हमन वोट दे हे, सबको अपना अपना अधिकार है वोट देने का, तो हमू जाबो वोट दे हे। 8 बजे से चालू होही कहत हे, तो हमन जल्दी जाबो कहत हन आज। तो एला खा के जल्दी नाश्ता वास्ता बनाए के बाद में तैयार होके बाद में जाबो 8 बजे के वोट दे हे। त कौन कौन जात हे वोट दे हे, कमेंट करके बताहा। और वोट सबको ला देना चाहिए, है ना, सबके अधिकार है। तो आप मन भी दिहा वोट, और महू दहा वोट, है ना। पता करे जात हूँ कहत हो। पता नहीं कहाँ सुन डाले कि 7:30 बजे, मतलब माँ गे रहिस ना टहले, तो कोई कहे रहे 7:30 बजे चालू हो जाही करके, जबकि वो पर्चा में 8 बजे लिखा है। तो पता करे जात। तो बने रहो ब्लॉग में, है ना, जाबो ओतका टाइम बताबो आप मन ला। तो संगवारी हो, हमन जात हन वोट दे। देखो अभी 8 नहीं बजे, 10 मिनट कम। मैं नहा डाली हूँ सुबह सुबह आज। माँ संग जात, मनी ही लेगा थे वोट देवाए। देखो संगवारी हो, मैं वोट दे के आ गई। ये दे, इहू वोट दे के आ गई। माँ, हाँ। तो कौन सा वो? तो संगवारी हो, देखो, मैं मंगा रहे हूँ ऑनलाइन से ये स्टिकर, मैं बिछा दे। तो ये ह बहुत दिन से आ गे रिहिसे, पर एला हमन आज बिछात हन, आज में से टाइम मला ही बिछाए बर। संगवारी हो, देखो, मोर मुंह अतका जबर। आज कत्ता मोर फुटे फुटे हे। ये दे, मुंह अतका बड़े मोर। एला बनाहा मैं प्याज के संग में। ते बर कुटू हे ना? संगवारी हो, यहाँ पे लइका मन के चलत हे आज पढ़ाई लिखाई। और देखो, दोनों चाचा दादा दोनों जने भिड़े हे पढ़ाए बर लइका मन ला। आज एमन मास्टर जी बन गे हे। 60 का कितना हुआ? 4 4 जा 16, 4 5 जा 20। 30 आपका हुआ है, 30 मेरा हुआ है, 30 इसका हुआ है, तो 8 मिनट और बढ़ गया आपका। कितना हुआ आपका? 30 में 5 मिनट बढ़ गया। ए, इधर ला। 45 की 35? इधर ला, उधर ध्यान मत दे, इधर ला। 40 तो है उधर, 45 तो बहुत ज्यादा हो गया। भाई बेटा। 35। बेटा, अभी आ गया ये। चलो पढ़ाई करो, चलो इधर पढ़ाई करो। हाँ, बताओ किसको बताना है? इसको, इसको।